रखल छुरी बाटे गर्दन पर रखल छुरी बाटे एक मुलाकात जरूरी बाटे एक मुलाकात जरूरी बाटे एक मुलाकात जरूरी बाटे गर्दन पर रखल छुरी बाटे गर्दन पर रखल छुरी बाटे मुलाकात जरूरी बाटे एक मुलाकात जरूरी भैया एक मुलाकात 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 जरूरी बाटे मुलाकात जरूरी मुलाकात जरूरी बाटे आज ना तकाल मिलब बनिए आस से आज ना तकाल मिलबा बनिए आस से प्यार हमको दिले तुझसे पहले कलास से प्यार हमको दिले तुझसे पहले कलास से और नहीं बाकी डर लागे तारा बाबूजी के पास से ये आर्यन के पापा जी इसलिए मैं बोल रही हूँ बाकी डर लागे तारा बाबूजी के पास से प्यार हम करेले तुझसे पहले कलास से प्यार हम करेले तुझसे पहले भैया बाकी डर लागे नाना नन्ना बास से बाकी डर लागे ये लड़का बिगड़ गया है आस से प्यार हम करीले तुझसे जाओ पहले बाप भैया कलास से प्यार हम करीले तुझसे पहले कलास से मुलाकात जरूरी बाटे अरे अरे किन सब माफ है दुश्मन जमाना बनल बा सनम गर्दन में फंदा कसल बा सनम दीवाना दिल आन पे अड़ल आज जान पे प्यार वाली बात पे बरब आज सन से बरब आज सन से एक मुलाकात जरूरी है एक मुलाकात जरूरी है एक मुलाकात जरूरी बाटे एक मुलाकात जरूरी बाटे मुलाकात जरूरी एक मुलाकात जरूरी बाटे भैया रुके तो एक लाइन में याद है कि जे करे से लभ कैला आओ करे से परेशानी बा कि जे करे से लभ कैला आओ करे से परेशानी बा ऐसन में करम तारा लागे खानदानी बा ऐसन में करम तारा लागे खानदानी बा हमरे से लभ कैला नाना फिर काहे परेशान